काजी गेहूं कटवाई नहीं है। हो अब तो काम लगाई कटे के आदमी खोजले बानी। बताई अब न कटवाएम तो कब कटवाएम। देखो तनी घर में एको गेहूं के दाना नहीं खे, तनी कटवा के तनी एक बोरा दू बोरा घरों में रख दी। हाँ गोई रहनी है कल हम लोग कटवाई। आ देखी अब लड़की सियान होती है, ठीक बा। तनी देखी कहीं शादी ब्याह करके हटाई ना तो कोनो ऊंच नीच हो जाए नु तो बहुत हमनी के जिंदगी भर के नु माथा पे कलंक लग जाई। ठीक बा बबुआ, ए बबुआ। हाँ माई बोली। अरे एने आवा। का माई कोनो काम बा का? हाँ माई बोला ना। अरे बबुआ पढ़े के ना टाइम माई हम स्कूल ना जाए, मन नहीं खे करत। ई गलत बात बा बाबू, ठीक बा। आज भर छोड़ने दे, हम रोज जाते बनी स्कूल। कॉपी किताब उठाओ जा छोड़ने दे माई, छोड़ने ना दे ना माई। पढ़ाई में कोनो अथी नहीं के जा। पढ़ाई सबसे बढ़िया जा बबुआ पढ़ल आज जरूरी भर छोड़ने दे, बा। मन नहीं खे करत हम जाए के। अच्छा बेटा ना हरा मार, जा पढ़े जा। ना जा मन जल्दी। माई जाता है कहनी नु कि ना जा उठाओ कॉपी ठीक किताब। बात जाता नहीं। कुछ खैला हा? हाँ खाना खाई नहीं है। ठीक बा तो जा जल्दी जा पढ़े जा। ठीक बा बाबू जाता नहीं माई। खुश रह बबुआ, जा निमन से जाइया। ठीक माई। आ देखा छुट्टी हो जाए तो सीधा घरे आइया, ई ना कि लइकन के साथे खेले लगिया। पढ़े में ठीक बा। का पढ़े में ठीक बाड़े जी? रउआ देखत रही कहत कि स्कूले ना जाम स्कूले ना जाम। क्या लइकन के दिल ह। बुचिया, अरे बुचिया। हाँ माई। अरे है ना सुन। आओ तनी। हाँ माँ बोलो। का रे का करत रहलिस? काम करते नहीं, कपड़ा करते नहीं। मने तोरा कुछ बुझाला ना? खाना ना बनैली है? हाँ खाना बननी है मम्मी। जो रे नहा के साड़ी उतार के धैले जो फ्रिज के ऊपर पसार दे छत पे। ठीक बा माँ, हम पढ़ी ना जे मेरे। पढ़े तोरा पढ़ के का होई रे? भैया के पढ़ाओ तो हमारा के ना कम पढ़ा। लड़की कुली ना पढ़ेली सन, ठीक बा। लड़की के बियाह होते जाई अपना ससुरा, ओकरा तो जिंदगी भर चूल्हे चौकी करे के बा। पढ़ के का लाट गवर्नर बन जेबू का? जा जाके घर के कुली काम देख। आ सुना अब हाई कुली पहरावा छोड़ द, तनी सलवार समीज ओढ़नी ओढ़ल कर। अब तू सियान भइलू। बाबू एनो लड़का खोजत आई जीन्स और टी-शर्ट पहन के चल तड़ी। ई अपना खानदान में ना चलेला। लड़की हो तो तनी इज्जत से रह। जा दे मम्मा। लड़की से थोड़ा कम बोला। का जी माने लड़की सियान बेटा ओई से तो हम बोले नहीं ओकरा दूसरा घरे जाए के बात ना लूर रहन सीखी तो आजे जाए या पिहाने सास मार के झाड़ू से खेत दी तो का करे? डरे कपड़ा पे लड़किया के ना तो पर जाना तनी नु कि आजकल के युग जमाना कितना खराब बा। हाँ तुरंते बियाह होता तुरंते डिवोर्स हो जाता। यही से हम चाहते नहीं कि लड़की हमारे माने समझो, घर के काम कुली समझो, देखो बड़ छोट के इज्जत करो, ताकि ससुराल जाओ नु तो कोनो तरह के शिकायत के मौका ना मिले। अरे वो तनी बेटी के कम चढ़ाई, ठीक बा? ठीक है बा, आप कहत रहू तो बेटी चढ़ाए वाली चीज ना हिया। बेटी के जितने दबा के रखन उतने बढ़िया रहेला। ठीक है जाई जाई होने काम हम करी। हाँ जी अब तो काम करे जाही के नहीं बा। ठीक बा का जानी कहाँ से हमरा कोखी में आ गई आफत भी आएगो। एगो जहिया से पैदा भइल माने एगो माथा के दर्द एगो टेंशन रहबे कला कि कितना एकरा दहेज दे के हमरा बियाह करे के पड़ी। एगो एकरा तनको कोनो चीज के लूर लक्षण हइये नहीं खे, ना घर के काम आवता सही से, ना बड़ छोट के इज्जत के हाल जानती। हम का करी? हमरा हे भगवान कुछ समझ में नहीं खे आवत। सबके मम्मी के डटते रहेला, मायू डटते रहेला। जब न तब न हमके पढ़े न जाए देली, कुछ न करेली। जब न तब हमारे के डटते ले सब।
भैया पढ़े चल जाता हमको पढ़ाऊंगे कि बेजा खाऊंगे जाना तब कुछ ना कुछ है काम कर रहा हो काम कर रहा रोज रोज काम क्यों हमारे से प्यार ना करेला क्यों हमारे का ना बोलेला भैया देखे तो किताब में पढ़ी का का रे मन है किताब ते बैठ के पढ़त रे पढ़ लिख के का करबे ते घर के कुल काम कइले हा बर्तन धोले हा धोने अम्मा धोले ते आज देख तो घर कुल कितना गंदा भइल बा आ ऊपर कपड़ा सूख गले ले ले कपड़ा ते किताब लेके पढ़ गली पढ़ लिख के ते का करबे तोरा तो जिंदगी भर चूल्हे चौका करे के बा तोरा के जितना कहो तनी काम करे के उतने कर देख कुल घर कितना माने गंदा भइल बा सब बिस्तर तो ठीक ना करे के हां हैं जाते कपड़ चलू किताब लेके बुझा तो पढ़ लिख के एकदम एसपी डीएम बन जाई हन सुना हम हो लायकी हई आज बनी तो चूल्हे चौकी करेनी ठीक बा पढ़ लिख के कुछ कर नहीं कुछ कर जा जा के काम करो अब तनी हमरा लगे रोइयो यो मत तोरा के समझावा तनी कि तोरा अनका घरे जाए के बा तनी लू रहन से रह तनी माई बाबू जोन चीज समझावता जोन चीज समझाव तनी जोन काम सिखाव तनी सीख ठीक बा मई है सब बिछौना ठीक कर झाड़ू मार ठीक बा आ जा के ओने बर्तन धो हम जाता नहीं तनी ओने सब्जी ले आवे इनकर रोज रोज के नटंकी हो गइल बा मैं का मम्मी करनी मैं हमारे की डांटत रहती है रे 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 तू हमरा फिर किताब छुले थी अरे हैं तेरा कई बार कहनी है कि हमार किताब ना छुई है समझ में नहीं क्या आवे तोरा तू पढ़े चला तो हम ना पढ़ा हम लड़का बने तो हम ना पढ़ा तू पढ़ के क्या कर जा जा हमारा ले खाना लेके आओ माई बर्तन माजे के कई गले से कपड़े पीछे कम देते कपड़े अच्छा हम खाना मांगे तारे तो नहीं देबे का ना हम ना दे हां खाना ना देबे किताब छुअतिया हमार कुल हमर किताब फाड़ देले छिया आवे दे माई के हम कहता नहीं हमरा खाना ना देले है आवे दे माई के हम बोल दे खाली किताब हमरा छुतिया भर दिन काम कुछ छू नहीं आवे दे माई के माई हो माई रे ए माई देखी तो माई जे बैठल बिया हैं देखी तो हम खाना मांगनी हमरा ना देला माने ते खाना मंगला है त ना देलसिया ना देलसिया ओकर इतना हिम्मत हो गइल बा का पूछे ना जाके उससे कहां बिया ऊ का घरे पे बिया चल चल देखिए मुकर ढेर ओकरो अति हो गइल बा चल तब भगवान कहीं गाय के दिमाग लड़की बनवला रोज रोज भाई हमरे से काम करवा सब पढ़ाऊ नहीं की भेजत मैं का मम्मी करता नहीं लड़का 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 कल से लड़का लड़के के लोग कुछ ना बुझे अरे का रे अभी तो तोर बर्तन ही धोता हाँ मम्मी बर्तन धोता अरे बबुआ खाना मंगला से त का ना दे लेते तू नहीं करो काम कर लो तो काम कर तो मैंने हमरा लड़को खाना मंगता ना दे रहते हां तोरा इतना हिम्मत हो गदा तोरा के कौन समझनी रे कौन समझनी ते मैंने दुगो बर्तन में जब तोरा आफत हो जाई चल जाके ओकर खाना दे सब झगले में नहीं तोरा के तब तोरा समझ में नहीं खावत ठीक है मैं देती बुझाते कि बड़का काम करे वाली भइल बड़ी कि लड़का मर खाना मांगता ना दिहन कतना मुंह ढोसी के समझाई रे अरे कतना समझाई रे कितना समझाई एकरा के मन तो कत के घटिया दबा के मुआइए दी मुआइए दी अब रो मत चल चल के खाना दे ओकरा के ई लड़की सब एकदम परेशान रहतनी बताव है बूट खराब होता ई ना कि तनी छाट के एकरा के रख दी का जरे दिन भर का करे ले कुछ समझे में हमरा नहीं आवेला एकदम हम ओकरा से परेशान हो गइल बनी का करी हम कहतनी कि कहीं खोज के लड़का कहीं बियाह शादी करा दी होने तो इहो के नहीं समझ में आवत का हो का जी? करत आ मन गइली। त था की गई
ओहो हो आ गई नी। हाँ आ गई। का भइला कहीं बात भइला कि ना? बात भइल हो का? एगो लड़का तो देखनी है। अच्छा गोड़ के अपाहिज बा। अपाहिज बा? हाँ अच्छा ई तो लड़की हमनी के समझ ली कि घर में आ गई। आफते आफत बा। देखते बानी जी का कहल जाए। एगो तो इतना धन रुपया जब भइल तो इतना रुपया पैसा लागल ओकरा बादो फिर रुपया पैसा दे के दहेज दे के बियाह शादी कर होने कह के हटाई। अपाहिज बा तो का करी? कमा के दू टाइम के भोजन खियाई नु। हाँ हाँ देखो तनी ओकरा से तो एकदम तबाह हम परेशान हो गइल बानी। एगो कोनो काम नहीं खे करत आ जब देखो तो भाई से लड़तिया माने ओकर जबान इतना खुल गइल बा कि हम का कही। कह के होरे हटाई आफत के। ठीक है बा। अपाई जो के चाहे कुछ होखे। बाबूजी पानी। अरे दुपट्टा काहे न खुले? ए तर बिना दुपट्टा के घुमत रू। गांव घर में आदमी नहीं खे कतना कुल लड़की बेड़ी दुपट्टा लेके घुमत रही तू एही तरह हमारा नाक कटवा देबू हैं? होते चुका हो गइल तहरा दुपट्टा नहीं खेली हल जात। जा दुपट्टा लो। कतना ही लड़की के हम समझाइले बानी कि रे ई पहिरावा छोड़ तनी सूट सलवार पहन तनी इज्जत से रहो। बाकी एकरा तनिको समझ में नहीं आवत। ई चाहती है कि पूरा अपने के गांव समाज में इज्जत डूब जाओ। तनिको लड़की के लक्षण एकरा में नहीं थे। नाक कटवा के ध देलू। जा अब दुपट्टा ला। खड़ा के काम मुंह तक करू जाए जैसे तनिको इनका बुद्धिए नहीं थे। ठीक कनिए जीरवा कि अगर लंगर से बियाह करत तनी ई ओही लायक बढ़ले बिया। ठीक बा। दिन रात सेवा करी नु तब एकरा समझ में आई। इज्जत दू टाइम बनाए के खाना एकरा आपन तो भइल बा। ऐसा लड़की के ये होके के चाहिए। हाँ एकदम तबाह आदमी हो गए लड़की से। जब देखा तब एकरा नौटंकी रहता। तनिको लड़की के लक्षण नहीं थे। ठीक है बा। एगो तो भगवान कहाँ से कोख में लड़की दे देलन। जाए वो लड़का के फाइनल करी। ठीक बा फोन करी फाइनल करी और घर से ब्याह करके एक सप्ताह के अंदर हटाई होने। ठीक है बा फाइनल हम कर देते। इनका से एकदम आदमी उबिया गइल बा। एकदम उबिया गइल बा। बोझ हो गइल बानी। माई बाबू के बोझ हो गइल बानी। हम जी के का करब? माई मर के लगन से बियाह करती। वो लगन से बियाह कइला से अच्छा बा कि मर जाए। आज हम जियम ना। मैं बेटी भइल त पापा माई बाबू कति भन्न बोझ बनी।